बा भाई लोग। आई भोजपुरी में नया नया मैटर का देखे के मिलता तू लोग के। इनके पहचाना तारा आहे सरऊ के पहचाना तारा कि ना लोग। इनकर के नाम बताओ, कमेंट करके भाई लोग नाम बतावा। इनकर नाम का बा के पहचाना था इनके। इनके तो पहचाना तारा लोग तो त्रिशाकर मधु इनका नाम बाटे। ये भोजपुरी में बहुत बड़ा बड़ा इनकर गाना जो कि बवाल कैले बा। लेकिन का बताई इन्हों के गलती ना बा। ई जन भोजपुरी लाइन में घुसत आ रहे सर। जन भोजपुरी लाइन का डायरेक्टर का हुए सर, म्यूजिक डायरेक्टर प्रोड्यूसर ये कुल का करत आ रहे से इन्हन से का करवावत आ रहे सर। अपन बहन बेटी तो करिए सना। मधुकर त्रिशाकर मधु के जो है कि पूरा एकदम ले जाके बजैले बाड़े। तो ए भाई लोग इनका नाम बतावा तू लोग के पहचाना था इनके। केहू नाम जाना था तो बतावे। वीडियो लास्ट तक देखिएगा, मजा आ जाए। बहुत ही बवाल वीडियो। यूट्यूब पे ही तो बवाल कैल ही बाड़ी आके। बहुत ही बड़का स्टार बन गई बाड़ी भोजपुरी लाइन में। इंग्लिश वीडियो बनावे खातिर आ गई। वीडियो में भाई ना इतनी मन से बनावत आड़ी, बुझाता कि ओरिजिनल वीडियो बनावत आड़ी। जो इंग्लिश वीडियो बनेला वो तरीका से ही वीडियो बनावत आड़ी। बहुत ही खतरनाक वीडियो बा। तू लोग देखबा ना। वीडियो हमारे पास बा, आइल बा ग्रुप में। जेके जेके चाहिए भाई लोग कमेंट में लिखें के वीडियो चाहिए। पूरा वीडियो भेज दे कमेंट में लिखें भाई लोग, पूरा वीडियो भेजब। जितना लोग है चैनल को सब्सक्राइब करा सबसे पहले, ताकि ओरिजिनल वीडियो आई यही चैनल पे। फटफट जितना लोग देखा तारा सब लोग सब्सक्राइब करा। कमेंट करके बतावा एक नाम का।